राम राम सा। आज आली बात केवूं एक गरीब री, तो आ बात में बहुत बढ़िया ज्ञान री बात केवूं, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो वो एक गांव हो, गांवड़ियो गांव हो, तो धणी लुगाई दो रेवे। दो रे तो बू काल ऊपर काल पड़न लाग। काल ऊपर काल पड़े तो बू आथणा लावे कमान। तो आथणा रो आथणा खा जावे। सुबह लावे तो आथणा खा जावे, सुबह शाम बो हजे कोई। यूं करता करता बू चार पांच टाबर हा। मण चार पांच टाबर जण बा घराली पत्नी बोली के हुणो पति देव। कियो काई केवे? के काई काई केवां, आपां रे तो पेट खर्चो नी रे कोई। दो तीन काल हत काल हाथे पड़े जण कीकर ढंग है के। जको आपां रा टाबर छोटा छोटा है। लकड़ियां बेचो न आनो दो आनो लावो तो ही पेट भरीजे कोई। छोटकियो बेटो है, तो वो छोटो है, मैं कठे लियां फिरूं हाथे हाथे। अने मोटोड़ो थोड़ो मोटो है, तो बो लई हाल कमा जाणे कोनी। थे नी वे नी तो बारे कमावण ने खावण ने जाता। ए आनो दो आनो 5, 4, 10 रुपया मण कने है जको म्हां पेट गुजारो काढां। जिते थे थोड़ा घणा कमावो नी, तो बिचे आन मने पया देन पाछा जाता। अन मोटा हार टाबर ए भला हीरका जण हार ए हारो दे। हाँ। तो बो मन में विचार करियो, पत्नी लाण बात तो सही केवे। सही केवे है। अठे तो कमावा जेड़ो हजे कोई। नहीं। हारे खर्चा आई तो काढां क्यों के। हाँ। तो बू बा बढ़िया बातों कर दियो, कियो बातों कर दे। हाँ, मन बीर करे। दे। पगां पाळा जावता बू पहला। जाता। तो बा आपरे बेगी बेगी उठी जको रोटी साग कर, अन थामा को दही रो गुटको ला। हाँ, हुगन मनाई। हुगन मनाई। अन पति देव ने कियो हमें थे जाता। घर रो होच करजो मती। हाँ। एक पड़ोस में बू बुढ़िया इत्ती हकरी। हकरी ही। बा बुढ़िया काई कियो बेटा, थारा टाबर टिंगर थारी लुगाई। हाँ। सब मारे छाती माथे। मारे भरोसे है। मारे भरोसे है, तू चिंता करजे मती के। मती। भाई कड़ी आधो उधर नी है नी तो मैं आधो उधर दे देऊं। दे देऊं। पयो टको दे देऊं। हाँ। पण तू घरे चिंता मती करजे। करजे। तू कमावण जाए जण हेंग बात आए। ये। तो कियो मासा, थारो भगवान भलो करजो। भलो करजो। उजाड़ में थान धन लाजो। लाजो। इतो ती मदद घणी है मारे के। घणी है। तो बो उठूं रवाने ही यो। यो। बो जावे बू पगां पाळे जाता। जाता। बेता, बेता एक गांव आयो। आयो है। गांव आयो बू तो थामा घर जान केवे भाई मारे रात रहणो। रहणो है। तो बारो छोटो परिवार। हाँ सा। तो काई कियो के भाई मारे रेवण ने जागा कोनी। अरे मारे तो रात बासो लेणो है। हाँ, लेणो है। थां रोटी जचे तो जीमाजो। हाँ। 5 बजगी न मैं किने घरे जाऊं? जाऊं हूँ। तो कियो मारे घरे तो जागा है कोई। नी। तो बू भलाई घणाई वे। बुराई घणाई वे। बुराई घणाई हेवे। तो कियो मारे घरे रात बासो रहणो। हाँ, हाँ। नहीं, तो बे धके भी रेगो लई। रेगो लई। जोरावरी है नी। कोई जोरावरी। तो एक दो घर फिरिया बू हेंग नटे। गया है, वाह। हमें बू बारले पाड़ जावे, गांव बारले पाड़ नी रे, हाँ। और एक बुढ़िया रेवे। बुढ़िया रेवे है। एक बुढ़िया बू इत्ती दियालु, हाँ, हाँ। इत्ती शांत स्वभाव री। वाह। बा बू बिने दुख पड़ो जो बिने हेंग ठा लाण ने। हाँ, उन्हें ठा ही। दुख पड़ो वे जका सबां ने ठा आवे, नी दुख पड़ो वे जन की ठा कोई। ठा कोनी। पराई पीड़ ब्याव बरोबर वे। जकी बात बू बिने लाण ने दुख पड़ो जो बिने ठा ही। ठा ही। के भाई ओ दुखी जीवड़ो। हाँ। ओ हतरा घरां पूछ्यो तो इने कोई राख्यो कोई। हाँ, नी भरी। हाँ, नी भरी। हाँ। तो कियो भाई मार्ग बेताला भाई। हाँ। तू नी वे तो मारे घरे आई। आई जा। मैं तने ध्यान राखूं, तू बिन घर में पूछ्यो, हामला रात राखणो। मने सब ठा है। तो मैं तने देखूं कणाकली के भाई ओ घर रात राखे के नी राखे। हाँ, नी राखे। काई भाईलिया भांगी भाई तू मारे घरे आई। हाँ, कोई भाईलिया भांगे नी। तो बू आपरे घरे हेलो पाड़ ली बा बुढ़िया। हाँ। आपरे घरे बू हेलो पाड़ियो तो आची तरे बढ़िया रोटी बणाई। बणाई। साग रांधियो। हाँ। रोटी टुकड़ा बणान कियो के तू जीम ले, हाँ। अन अठे रे जा। जा। तो बू बढ़िया जीमा। हाँ। अन बिने हेज करियो, बेटा रो करे ज्यूं। ज्यूं। हेज कर न कियो भाई थू मारे अठे रे जा। जा। जण कियो मासा थाणे आगे कोई लारे की है ही कोनी। हाँ। तो कियो भाई मारे धणी हो। हो। जको तो जातो रियो। रियो है। मारो बेटो एकाएक हो। हाँ सा। पण भगवान री कृपा उकड़िया भरतो, हाँ। अन छकड़िया भर भर खेत में खाली करतो तो मोटोड़ो बिच्छू खाई। खाई गो। मोटोड़ो बिच्छू खायो फरियालो, जो मारो लड़को तो खत्म है ये। मैं बेटा बड़ी दुखी हूँ। दुखी हूँ, दुखियाणी हूँ, थू आन रियो जो मैं जाणूं मारो बेटो ही ज आयो है। आयो। थने कोई बात री चिंता मती कर, हाँ। एन थू मारे रे जा। तो भी बिन अच्छी तरह बिन लड़का ने राख लियो। राख लियो। उठे राख्यो बू जण कियो के बेटा तू धके जान काई करी? अठे रह जा। ओ घणो ही मोटो शहर है। हाँ। सुबह जाजे कोई भाई नटी, कोई राखी, कोई भाई नटी। नटी। कोई कोई थने राखी के। हाँ। तो बू बो तो सुबह आपरे बा है जड़ी बुढ़िया रोटी कर दी बढ़िया। हाँ। एन भातो कर दियो न कियो भाई तू जातो रे। तू तार दिन दिन तो कमाई कर दे ना, अतना मारे घरे आ जाजे। आ जाजे। तो कियो की कोनी। तो बू बिन रोटी टुकड़ो जिमा हाथे टिफिन घाल दियो। हाँ। एन बो हगले पूछ्यो सेठ साहूकारा घरे। हाँ। के भाई मने कोई मजूरी में राख दो। थारो है ही जड़ू काम करूँ के। करूँ। तो बू एक सेठा री दुकान। तो सेठ इतना दियालु। हाँ। तो कियो भाई मारे हेवे जिते ही मुनीम चाहिजे। चाहिजे है। पण मैं केवूं ज्यूं थने धंधो करनो पड़ेला। हाँ। तो मुनीम कियो बो राख रे ही नी, जको लड़को कियो थे केवो नी ज्यूं मैं थाने कर देऊं। कर देऊं। थारे धंधो घर रो कदी नटूं कोई। नहीं। थारो थूक ही नी अलकूं के। हाँ सा। तो भाई रह जा। रह जा। तो बू बिने राख लियो। हाँ। बिने राख्यो तो सेठा रे बू एक गाय। गाय ही। एक गाय तो दूवणा भिलोवणा। हाँ। तो बो काई कियो के थे चिंता मती करो, मैं किसाना रो लड़को हूँ। ओहो, मैं करियोड़ो हूँ काम। मैं हेंग धंधो। करियोड़ो। बो मायता घर करियोड़ो बू। हाँ, मायता राज में। राज में। तो बू बो दूवणा न भिलोवणा न बो तो केवे नी जो कोई सेठा रो धंधो नटे कोई। नी। तो सेठ इतना खुशी हुई, अरे इतना मुनीम आया। एड़ा नी आयो। एड़ा मुनीम तो कोई आया कोई। नी। बो दुख देख्योड़ो बू। हाँ सा। दुख देख्यो, टाबर वे नी, बो हुक देवे। हुक देवे है। तो बो तो केवे जो कोई काम नी नटे सेठा रे। हाँ सा। एने दुकान रे माथे आई नी तो हेंगू पहला दौड़ लोटो पानी रो भर लाई। भर लाई। एने इतो हामळो बोले, बो है जड़ो बिचाणो करे, बाने हेटा बैठाणे। बैठाणे है, घराई कने। घराई कने। हाँ। तो दुकान बढ़िया चलन लाग। जी है। तो बे सेठ काई कियो रे भाई, थू तो मारे अठी ज रह जा। रह जा। जण कियो मैं दिन दिन तो अठे रहूं। हाँ। अतना मारी बुढ़िया कने जाऊं। तो भाई की कोनी, थारो मन जचे ज्यूं कर ले। कर सके ना कोनी मारी। हाँ। तो बू दिन दिन तो बढ़िया मजूरी करावे बिन सेठा रे। हाँ, दुकान चलावे। दुकान चलावे। हाँ। दिन बत्तई बो बुढ़िया कन जातो रेवे। बुढ़िया कन जावे, बू वातावरण करे, दुख सुख री बातां करे। हाँ। बा बुढ़िया राजी वे के मैं जाणूं मारो बेटो आय। आय गो है, न्याल कर दियो बेटा, एक तुरक रो दातण है जो मैं झूंपड़ी रे माई बारे नीरू माई बड़ू, बारे नीरू माई बड़ू। तो बू बिन बेटा रो हेज राखे नी। हाँ, ज्यूं राखे। ज्यूं बिन हेज राखे। हाँ। तो बू बिने 12 महीना रिया रेवता रेवता ने। रिया है 12 महीना। तो 12 महीना री पगार देवे चांदी रा सिक्का, बू 1000 रुपयो दियो। ओ, आगे चांदी री, हाँ। बे सेठ 1000 रुपयो कोड करन के भाई तने इतनी पगार देऊं। हाँ, देऊं। तो बू बे तो राजी हियो, बो लड़को तो बो ही हियो। ओहो। ए भला भगवान। न्याल कर दिया सेठा, थारे घणी घणी दुकान चलजो। चलजो। आगो दिया पाछो पड़जो। हाँ सा। मारी आंतरी ठारी थारी भगवान ठार देजो। हाँ। तो बू बो राजी राजी हियो न बे चांदी रा सिक्का लेन आवे बुढ़िया कने। आवे है। एक नोली घालड़ी। वाह। एन बो लेन आवे, एन बा बुढ़िया ने जान हाथ में झिलाई। दीवी है। के थे ही मारे मासा ही जो। मासा ही जो। ए रिपिया। के रे बेटा, ओ गांव अठे ठग घणा रेवे के। ओहो। थारा रिपिया पया टका दे के नी न मार ले जी। जाई। जणा मैं लुकावां कठे, आ तो है झूंपड़ी। झूंपड़ी। के जणा काई करूं माताजी? हाँ। के मैं केवूं ज्यूं कर तू। कर ले। तो थे बताओ, थे केवो ज्यूं करां। के मैं केवूं ज्यूं कर जण थू अठे गांव रो है जमींदार। ओहो, जमींदार। गांव रा जागीरदार है, जको हाँ। उठे जान रख ना आई। जा। उठे थार रिपिया खावण आळा कोनी के। कोनी सा। बे ठोड़ ठोड़ जमिया खरीदे, बेचे, खरीदे, हाँ, बेचे। हाँ। तो की कोनी बू देता ही बो तो ले रिपिया री नोली न जातो। गियो है। उठे गियो न बू वारू जय माता री जी करी न कियो के भाई किकर आयो रे? हाँ। के किकर काई आयो, मारे इन मायने 1000 रुपयो है के चांदी रा सिक्का। हाँ। के बू बो राजी। थाने अठे मेल दूं, मने मारे एक बुढ़िया रेवे अठे, हाँ। बे मासा कियो बण घर मेल। दे। डर की कोनी। हाँ। तो भाई मेल दे। हाँ। थारे छाईजे उण टेम पाछा ले। थारे हाथ ज मेल दे, मैं हाथ नी लगाऊं के। देखो बू कहणो काई। हाँ। एन पाछा कीकर देवे देखजो। हाँ। तो बू बे तो आपरे मेल दिया। बो जातो रियो बुढ़िया कने। हाँ। बूढ़े कने गियो बू, 4-6 महीना भळे कमाया। हाँ, कमाया। तो भळे पगार दे दी। बा पगार दी बू न बो कियो, आयो पाछा ले रिप्या। आयो। कियो बुढ़िया, भळे मने छह सिक्का दे दिया है। तो कियो बेटा, जण बढ़िया थारे तो हकरी कमाई हुवे। एन थू तो न्याल है। तो कियो बुढ़िया, मैं म्हारा छोटा छोटा टाबर है, मैं कदी छोड़िया 1.5 बर हूँ लागो। चार पांच टाबर है, एन म्हारी पत्नी कठूं लाई न कठूं बां टाबरां ने पाली। तो कियो बेटा, जण थू जा पइया लिया, एन थू ए ले जा न थारे घर दिया, थारा लुगाई टाबर ने अठी लेन आय। म्हारे कने लिए जे। हाँ। म्हारे कोई आगे न कोई लारे। चोखो मैं जाऊं, म्हारे बेटा न बहू आय। तो बू लड़को खुशी हियो बड़ो। के वाह ए बुढ़िया, वाह बुढ़िया। हाँ। तो बू लड़को जावे पाछो लेवण ने पइया उठे। पइया है, लड़को पइया लेवण जावे ने बे हगई पाछा बैठा। बैठा है। बुठे जान कियो भाई म्हारा रिप्या देवो। देवो। मैं म्हारे घरे जाऊं। के बू बारो मन बदलियो। बदलियो से। काल ऊपर तली पड़ता ही जा। हाँ। के रे गेला काई बातां करे तू एड़ी गेली गेली। हाँ। के गेली बातां काई करूं भाई, मैं थाने रिप्या देन गियो जको मने रिप्या दे दो। के मने तो कोई रिप्यो ही नी दियो। थने तो मैं जाणूं ही कोनी। म्हारा गांव रा ने मैं ओळखूं, थू कोई एन दो ठग है के। ठग है। के कोई बरूपियो है काई के। हाँ। अरे यूं काई करो बासा, मैं थाने रिप्या देन गियो हूँ। चांदी रा सिक्का 1000 रिप्यो देन गियो हूँ। ओ काई मन बदलियो के। बदलियो है। के रिप्यो तो एक न कोई 8 आना न कोई 2 रिप्या की कोनी म्हारे कन तो। कोनी। ए नी थू मन्ने दिया। ला गवाही हो कने कोई। ओहो। तो कियो गवाही तो कोई कोनी। कोनी। मैं ही जो जण बिना गवाही भले कोई रिप्या आया। आया। म्हारे कन तो रिप्यो न कोई पइयो न कोई टको। टको। तो बू बोले ही हाथा जोड़ी करे। हाँ। एन बो गरीब बू पगां पड़े रे रे। लटापोरी करे। लटापोरी करे न बे हाजरिया रेवता जकां ने कियो ठोक मारन काढो कई ने। ओहो। ओ है ठग। वाह। हजार हजार रिप्या भले चांदी रा सिक्का दे क्या कोई फिरतोड़ा कने? हाँ। ए ठग ठा ठोक मारन बू काढ दियो है। बो बू रोवतो रोवतो आवे बुढ़िया कने। हाँ। बे छह सिक्का बुढ़िया लिया बैठी धके। बैठी है। कियो बेटा तू रोवतो क्यों आयो रे? हाँ। कियो माताजी गजब रा घर है ये। वो तो नटगो। वो तो नटगो। के है? हाँ। वो तो नट गयो है। तो वो एक इत्ती शांत स्वभाव री बुढ़िया कने एक लुगाई आवे, लिछमी लुगाई। आवे है। बा इत्ती आवे, बा बातां हुणे बैठी बैठी, बो रोवे। बा बुढ़िया ही रोवण लागी रे, हगळा काम म्हारा है के। म्हारा है। मैं कियो जण ओ लई, हाँ, ले जान बुढ़ दिया। हाँ, नी केने। तो कियो बेटा थू ही मती रो। हाँ। बुढ़िया ने कियो थू ही मती। मती रो। हैं? के थे दोनों ही मती रो। मती रो। मने रिप्या कढावणी आवे है। हैं? के किकर कढाओ? हाँ। के तू चिंता ही मती। मती करो। मैं अपने आप रिप्या कढाई दूं। हाँ। कठे मेलड़ो है? हाँ। तो के यूं कर, हाँ। मैं तो जाऊं धके एक पेटी लेन। धके। थू आजे लारूं। लारूं। हेंगां हूं लारूं आवेला बुढ़िया। बुढ़िया। हैं के हाँ, हेंगां हूं लारे, आपां चारूं हालां के। हाँ सा। तो बू बा आपरे पेटी लेन आई घरूं। आई है। पेटी लेन आई, धके धके जावे। जावे। लारे लारे बो रिप्या मेलन आयो जको जावे। हाँ। हेंगां हूं लारे बा बुढ़िया। जावे। बे तीनूं जीव भी रेगा। हाँ सा। उठे जा बू, बे बैठा धके बासा। हाँ। उठे जान बा पेटी लियोड़ी, बे जो हामी लुकेड़ा बैठा निंगे राखे। लुकेड़ा। तो कियो के कुण है बाई तू? हाँ। के कुण काई है? के म्हारा पति देव केन मेलियो हाजरी आगे। ओहो। म्हारा पति देव बारे कमावण खावण गियोड़ा। गियोड़ा है। तो म्हारे घरे पइयो टका री कमी है कोनी। कोनी सा। आ पेटी भरी रिपियों। रिपियों। आ मैं कठे मेलूं के? मेलूं। आपरो ही मने विश्वास है। एन थे सब रिपिया रुकालो। रुकालो। हेंगां रा। हाँ। एन थे मने इत्ता सेठ साहूकार है ज्यूं लागो, जण थारे कने मैं मेलूं। विश्वास है। मने बड़ो विश्वास। हाँ सा। तो कियो बेटा, ओ काई चिंता करी? हाँ। भली तू राजी राजी मेल। मेल। बो मन में विचार करियो के कठा कित्ते रिपिया है मांई। रिपिया है। जण आपां तो राजी राजी मेल देवां। तो बू बा कियो के पेटी तो मेलूं, पण म्हारे पाछी छाईजे उण टाइम देवोला। देवोला। मैं तो जाऊंला दिसौर। दिसौर। हाथे कठे लियां फिरूं होनो चांदी। हाँ सा। तो कियो की कोनी, जिते बू एकदम बो लारे आय। आई गो है। 1000 रुपया वालो धणी लारे आई गो। हाँ। के बू बीनी निजर पड़ी न के रे बो आई गो। आई गो। जे हमार कह दी मने ठोको मारो करियो, हाँ, तो वाह। तो आ पेटी हाथां मांई करनी रे जाई। जाई। हाँ सा। तो बू बीने देखियो न के रे भाई के 1000 रुपया नोली लान दे के इने। ओहो, ओ लई मेल गियो कदे के? हाँ। इने 1000 रुपया नोली लान दे ये। दी। तो बो राजी हुयो, बो मन में करियो, वाह ये लिछमी लुगाई, वाह लिछमी लुगाई, थने भगवान घणो ही देजो, अन धन रा भंडार भरजो। और जो वो खुशी हेगो बू, 1000 रुपया बिने पकड़ाई। जित्ते बू बा मासा आवे गेडी लेड़ी हाथ रे मायने खाती खाती। के बेटा, बेटा, के हाँ, मारो बेटो घरे आय। हैं? के बेटो घरे आयगो। थू पेटी क्यों रखे? 5-4 दिन रखने आय। बेटो के मैं तो 2-4 दिन रेऊं। आ हगे पेटी पची रख देवां। हाँ। के बू बिने तो हवा हेर रो खाडो पड़े गयो काळजे में। के कठूं बळी आई बूढळिया। ओहो, आगे हाची आई है। ओ हन्नो चांदी गेणा हीरा पन्ना मैं तो मालो माल है। हत काळिया हाथे पड़ता नी, तोई मारे तो काळ कोनी रेतो के। कोनी रेतो। आ बुढ़िया कठूं बळी है के। आई है कठूं। तो बू बा पेटी लेन बाई आयगी। आयगी। लिछमी लुगाई। हाँ सा। बुढ़ी घरे आयगी न वो लड़को ही आय। ओ है। घरे आ बू न कियो, थारी कळा तो बाई थारे कने ही है। न्याल कर दिया। हमें कदी एड़ो विश्वास करूं कोनी, किण कने मेलूं कोई। चोर चकार ले जाई नी तो झूंपड़ी में ले जी, पण बुठे नी मेलूं। तो बू बा 1000 रुपयो तो बो, 6 रुपया बे, 16 रुपया ले चांदी रा सिक्का न बी रिया बू। चांदी रा सिक्का लेन बी रेवे खुशी खुशी। बा काई कियो बुढ़िया, के बेटा थू थारा टाबर टिंगर लेन अठे आ जाजे। जिंदगी भर मारे खने राखूं, मारे खेती है के 20-25 बीघा बा थारे नाम, आ झूंपड़ी थारे नाम। वो तो लड़को राजी है ये। तो बू बो जावे, एन धके बे टाबरिया छोटा छोटा। छोटा छोटा। एन बा लुगाई। बुठे बू बा एक बुढ़िया बैठी बैठी जको दिए लुके नी, भगवान साथ में वे नी, हाँ, तो हेंग बातां वे नी, भगवान साथ में नी वे नी, तो की बातां भली वे कोई नी। तो बा बुढ़िया बू बिने डेढ़ भर कढ़ाई दियो। कढ़ाई दियो। तो वो राजी हुयो, ये आगला भोरा थे कोई माताजी आ, हाँ। एन आगला भोरा माताजी उठी मारे कोई। उठी मिलिया। तो वो हेंग वातावरण की बू, हाँ। एन वो हेंग ब्याज हमेत बिन बुढ़िया ने रिपियो पाछो दियो है। तो कियो बेटा, छोर थारा टाबर जको मारे ही है। मारे ही है। के नी, नी मासा, खाऊं नी आसा नी राखूं। हाँ, मैं नी राखूं। मैं नी राखूं ए थारे रिपिया। हाँ, एने मारा टाबर पाले जो कोई बत्ती बात है। बात है। घणी बात है। हाँ। तो वो पछे हेंगां रा माताला ने दिया, हाँ। एन बे घणा ही रिपिया हजिया, हजिया। एन पाछा टाबर टींगरा लेन बिन मासा कन बे उठाई। हगळा माताला उतार मासा कन आया। हाँ। तो मासा और वो बेटो, हाँ। एन बेटा ने राखे नी ज्यूं बा मासा राखियो। राखियो है। एन मासा ने पाछी माँ ने राखे ज्यूं। राखी। तो बू बे हाऊ न बवां न पाछे बेटा हाऊ बू ज्यूं रेवण लागी। रेगी सा। तो इतो मान राखे करे खाया पिया न ठाट करिया। करिया। हाँ। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।